आवस नहीं खस कोनो आवस चल निकाला तनी गाड़ी में कितना कितना दम बा रखो सन चल कोनो सारो कोनो पता ही ना देखी तार लोग सब कोई देखो के गाना फाड़ता है उस दिन साला ढेर जीतले बड़ लोग रे साला रे तोरा गाँव में ढेर दम हो गई कसम से कहतनी कोनो सरवा भागी तो ओकर गान हम फाड़म। देखो पंकज भाई मजाक मत करो चुपचाप पति देखो। सर कल तू कहत रहो कि फलानवा के बेटा सपनवा में आता है आ जाए आता है गान मारे ले है 10 गो ले है 10 गो ले होई 5 गो देख रहा मजाक मत कर ठीक बानू रख दो आराम से 10 रुपया नहीं खे हमार लगे कहीं से लेकर रख गेम में वो सब ना चल रहा रख लिया के रख सर कहत ला कि सब कोई के गान फाड़े इनका लगे 10 गो रुपया नहीं के साला भिखारी हे ते भिखारी तोर बा भिखारी तोर माई भिखारी तोर पूरा खानदान भिखारी साला ते पैसा के बात करता रही हमारे लगे पूरा एटीएम के एटीएम बा पैसा का पैसा बा रुक हम लिया अपने एटीएम से पैसा निकाल के दिखाओ तनी कहाँ जो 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 निकाल जो लेका जाता नहीं जो आओ ना जो बाबू लागो तो सरवा ना यही का हमरा खेतवा में मुता तारा तोर गोड़ काट ले अच्छा मुतला खाती गोड़ काट तारा आ हगला खाती क्या करबे हागला खाती तोर गोड़िया काट ले आ गई नहीं आ गई ले बैठ हमार पता ही देख लेने खसनु अब किसे फेट चल अब किस फेट ना दिया हमारा पैसा दे ना फेट अब किसे ला हो आई अपन ला फेट फेट गाल बड़ी खेलेला ले 10 गो ले 10 गो ले 10 गो चल सो कर आओ सो कर देख हई देख सब हरियर एने पा निकाल सोच मत देख दिखाओ सो कर यार ले आठा नाला डाला साले लो हमारा जीत बोलो चल आ फेटा सन ते हमार फेटान बा ले आओ सन अला ढेर गान तलक मोटा गेल बा सब कोई के झाड़ते नहीं बा ले ले चल चल भाई पैसा नहीं है मौका गइलो दे मोबाइल ना की कवर फोया ले रख चल ले हई आउ चल, रख आउ रख ले चल चल ले और रख हम रे हमार महंगा बा का भार चल चल बे सो कर चल कर सो कर चल बस आज चल भाग सन मोबाइल बा मोबाइल हमार
अभी हाँ, खेल पार्टनर खेल खेल अभी दे साला देता है खराब। मोबाइल मोबाइल पर ना होई मोबाइल ना होई मोबाइल ना मोबाइल पे होई ना होई मोबाइल पर। होई। हम खेलबे ना करब हम तरह पैसा के लियो। जीत के लेके जाही ना दे नॉन जाए दिए पैसे जितने तुम बा ना जाते पैसा ढेर जीत ले बड़ो आओ। चल चल मोबाइल पर ले है सब पैसा ले ले सब ले आ सो कर हो दे ना ये क्या कर चल रख हमार मोबाइलवा इतने पैसे के बा तो ले हमरो मोबाइल है चल अब चल आ चल शो कर ले है दूगी तीरे ले हो गई ले तू का गलता चल ले ना भाग यहाँ से जा हाँ सब जीत रहे हैं चलो ठीक है ढेर लम्बा जोर जोर 100 10 हमरा से खेलबे कितना रुपया बा 10 रुपया बात बुरी 10 रुपया हम ना खेलने डरा गइलिस ए मौका गइलिस ड्रैग नाम मत ले ते आओ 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 सारे इतना चल। जानी के तो फेंके देने तोरो के में कौन बड़का बात बा पट्टी बात होशियार से खेलिए भाई बात फूम में बा चल ले ले चल डालो रे चल सो कर आओ सो कर देखला ले हई पहिले वाह चलो कोनो बात नहीं है अभी बा ना चल अब ओए कितना लिफेट बे चल फेट जीत पा देख चल जियो चल ले हई 10 गो ले हई 10 गो ले हई 30 गो ले हई 20 गो ले हई 40 गो चल चल सो कर चल पुकपुका गली चल सो कर चल गइल हवा चल सो कर चल देखला हई देख दे तोर मौसा एकर बाड़े हई देकर मामा बाड़े अब हम जाता नहीं धान रोपे कहाँ धान रोपी है हार के जाना तो जीत के जा आ वहीं ना ना हम जाता नहीं अपन धान रोपे फिर वे बतिया कहत खेल। हार के दान ना तो ना चल हम जाता नहीं फिर जाता नहीं चल बैठ यहाँ खेल हार गयो तो जीत के जो बाबू चल जीत के जो चलो लेकर बादला ले लेता रहो